शिव महासागर में सभी श्रोतावां ने राम राम, जय माता री। एक बहुत प्राचीन कथा है, रामायण काल री वार्ता है। बहुत ही प्रसिद्ध कथा है। एक समय री वार्ता, जानकी जी, सीता जी आपरे महल रे मायने घूमता, हाथे उर्मिला जी, मांडवी जी और सीता जी री बहना साथ रे मायने, एन दासियां भी साथ रे मायने घूमे। घूमता घूमता रे मन रे माय विचार आयो, कियो नी हुवे तो थोड़ा बगीचा रे माय जान घूमी आवां। तो आपने अरज करां, सीता जी उर्मिला जी रे हाथे और दासियां रे हाथे बगीचा रे माय घूमने वास्ते गया। तो एक कई वार्ता देखे, पेड़ रे ऊपर तोतो और तोती बैठा। तोतो और तोती ने जिको सीता जी देखिया, देखता ही वाने मन रे माय आयो, कियो देखो, और किता आपरे प्रेम भाव विभोर हो प्रेम रे मायने, और दोनों ये पंछी बैठा है। तोतो देखन बोलियो, तोती ने कियो, तोती, ए राजकुमारी है जानकी, आने पति रूप रे मायने अयोध्या नरेश दशरथ जी रा पुत्र राम है जिको मिली। और श्री राम जी रे प्रताप हूँ और बाणे रूप हूँ, बाणे व्यवहार हूँ, बाणे आचरण हूँ, बाणे संस्कार हूँ, लारला भाई है लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, बे भी है जिको अठे ही परणीजी। और आने पति बहुत मर्यादा पुरुषोत्तम और बहुत चरित्रवान। माँ जानकी जी, सीता जी आ वार्ता सुणी, मन रे माय विचार आयो, कियो रे देखो, ए है जिको एक पंछी है, एन पंछियां ने आने है जिको कई ठा के भाई आगे भविष्य में कोई होने वाली वार्ता घटित हुई। एन ए आपणे बगीचा रे माय अठे बैठा बैठा है जिको सब वार्ता बताई है। वाह, आने तो है जिको विचार रो, विमर्श रो और बहुत ज्ञान रूपी वार्ता, भविष्य रे माय घटित होने वाली वार्ता है जिको ए कियो। तो आपने अरज करां, देख विचार कर मन रे माय, और जानकी जी सीता जी मन में सोचियो, कियो नी हुवे। तो आपने अरज करां, देख विचार कर, और माता जानकी है जिको आपरे राजपुरुष नौकरां ने हुक्म करियो, कियो भाई जाओ और आने सुआ और सूटी ने, तोता और तोती ने, दोनों ने अपड़ो। अब आपने अर्ज करूं, हुक्म हुयो राजकुमारी जी रो, और तोता और तोती ने अपड़वान लाया। ला और आपरे दोनों ने पिंजरा रे माई बंद कर सीता जी बूझियो वे, कियो रे भाई, थे वार्ता बताओ के आने अयोध्या नरेश और गुरु विश्वामित्र रा शिष्य अयोध्या नरेश दशरथ जी रा पुत्र श्री राम परणीजी और आने पति रूप में मिली। तो आ बात रो आगे भविष्य में होणाली वार्ता रो आपने कांई ठा? और थे एक साधारण पक्षी हो, और पक्षियां ने जिको इती आगे होणाली वार्ता बतावे, और पक्षी भाई कद त्रिकालदर्शी है हुता। तो आपने अर्ज करां, देख मन रे माई विचार आयो। जानकी जी प्रश्न करियो जणा वे तोता और तोती दोनों देखन बोलिया, कियो, आगे पहली भूतकाल रे मांयने म्हां है जिको ऋषि वाल्मीकि जी रे आश्रम रे माई रहता और ऋषियां री मधुर मधुर वार्ता सुणता, वेद ध्वनि सुणता, वेद मंत्र सुणता, पुराण शास्त्र री वार्ता सुणता और ऋषि रे आश्रम रे मांयने म्हां रहता। तो आपने अर्ज करां, मन रे माई विचार। सीता जी देखन बोलिया, कियो भाई, थे ऋषि वाल्मीकि जी रे आश्रम रे माई आया हो, तो जरूर बठे आपरे नाम री बहुत भारी महिमा चालती। राम ने केवल प्रेम ही प्यारा, जान ले सो जो जानन हारा। ऋषि वाल्मीकि आश्रम रे मांयने आपरे नाम री बड़ी भारी महिमा गाता। कहता के राम एड़ा है, राम री मर्यादा, राम रा आचरण, प्रभु श्री राम रा संस्कार, वैभव, संपदा, धर्म, अर्थ, काम, मोक्ष और नीतिवान श्री राम। बे नीतिवान प्रभु श्री राम री वार्ता म्हां सुणता और ऋषियां रे श्रीमुखूं सुणता। पण ऐसो ही तूफान वियोग हुयो और तूफान रे मांयने मार्ग भटक और म्हां आपरे बगीचा रे मांय आर, बगीचा रे मांय आया और अठे म्हाने बगीचो बहुत ही मन भावण लागो, तो थोड़ो बहुत विश्राम करियो। जिते आप आया और आपने देख म्हारे मन रे मांय आत्मा हूँ आपरी वार्ता करणी लागगा। मन में लालसा जागी के आपां ही सीता जी जानकी जी री वार्ता करां। ई कारणूं म्हां ऋषि वाल्मीकि जी रे आश्रम ने छोड़ और बी आश्रम वियोग होणो पड़्यो और आणो पड़्यो। अब देख मन रे मांय विचार कर, सुआ और सुईटी री वार्ता सुणी, तोता और तोती री वार्ता सुणी। और सीता जी मन रे मांय कियो तो मैं आपरे कनूं भविष्य में घटित घटना री और वार्ता जाणणी चाहूं। तो सुओ देखन कियो, और वार्ता मैं थाने नी बता सकां और नी म्हाने इती सुणना रे मांई आई। ज्यादातर ऋषि है जिको एक ही बात आपरे गावता और आपरे चरित्र विवाह री बहुत शोभा करता। जणा आ विवाह री वार्ता सुणी के भाई पति रूप रे मांई प्रभु श्री राम है जिको जानकी जी ने मिली। और वार्ता सुणना में नी आई। और अब वां दोनों ही पति पत्नी सुओ और सूटी देखन बोलिया, तोतो और तोती, कियो हमें आप म्हाने जावण दो और म्हाने पिंजरा रे मांई कैद मत राखो, क्यों के म्हां आजाद पंछी हां और उड़ता ही चोखा लागां और म्हाणो कर्म नित कर्म करां, दाणो चुगो चुगां फिरां, आकाश में भ्रमण करां। थे मने कैद राखो तो म्हां बहुत दुखी है। और दुखी थे म्हाने मत करो और छोड़ दो, म्हाने कष्ट रे मांई मत राखो। तो वो ज्यादा विलाप करियो और ज्यादा आपरी वार्ता की, जणा सीता जी जानकी जी ने दया आयगी। और दया आन मन रे मांई विचार करियो कि भाई इने छोड़ दो। तो वो तोतो देखन बोलियो, आप मने एक ने छोड़ो, म्हारे पत्नी है सूटी तोती, इने छोड़ो। कियो नहीं, इने तो मैं म्हारे खने राखूं और जब तक म्हारे विवाह शादी है जब तक मैं इने राखूं। कियो नी, म्हारी पत्नी है जिको गर्भवती है और आ अवहेलना आप मत करो म्हाणे हाथे, ओ अत्याचार अन्याय मत करो, एन म्हारे ई तोती सूटी ने छोड़ दो। अब वो तोतो नाना प्रकार हूँ और सीता जी ने समझाया, पण सीता जी मान्या नी। और सूटी भी पिंजरा रे मांयने, तोतो बारे ऊपर और बा पिंजरा में झटपटाई। और झटपटा तड़पी, पण वो पिंजरा रो दरवाजो बंद खुलियो नी। खुलियो नी, जणा देख विचार कर मन रे मांयने क्रोध हो। सूटी देखन बोली, कियो हे सीते, तोतो कियो, सूटी कियो, म्हां पति रे वियोग रे मांयने तड़पां और थू म्हाने बिछावा करे और म्हां बड़ी दुखी हां और बड़ा दुख रे मांयने म्हाणो जीवन है। साथ साथ रेवता तो जीवन रे मांयने उतार चढ़ाव, सुख दुख आवतो तो बांट लेता। अब मैं गर्भवती हूँ, इतनी उड़ान भी नी भर सकूं और म्हारे खावनो पीवनो चुगा री व्यवस्था सब म्हारे तोतो करे। थे अठे घणो ही करो, पण म्हारे पति हूँ वियोग नी चाहूँ। और अगर आप म्हारे पति हूँ वियोग करो, तो वा सूटी तोती खत्म हेती हेती श्राप दे दियो सीता जी ने। कियो जाओ, वियोग रो श्राप। मैं म्हारे पति री याद रे मांई तड़पूं, वियोग रे मांई रहूं, ज्यूं थाई है जिको थाणे पति रे वियोग रे मांई रेवो और दुख कष्ट है जिको मैं सहन करूं, ज्यूं थाने भी करनो पड़े। इतो के और सूटी बा तोती खत्म हुई। और फिर बाद रे मांयने तोती रे वियोग में वो तोतो ही है जिको दोनों रो अच्छो प्रेम हो। के नी सब रसायन हम किया, प्रेम समान नी कोय। रचक तन में संचरे तो सब तन कंचन होय। रही मन दरिया प्रेम का, जिसकी उलटी धार, जो उबरा सो डूब गया, डूबा सो पार। और दोनों वियोग रे मांयने आपरा प्राण त्याग देवे। दंत कथा वर्णित रे में आवे, वियोग कथा दंत कथा में के भाई बाद रे में वो भी धोबी रे रूप घरे जन्म लेवे। और वो ही है जिको भगवान श्री राम ने सीता वियोग रे वास्ते प्रेरित करे। वो ही है जिको केवे धोबी और धोबण सुओ और सूटी बणे। और वही है जिको राम जी ने के जानकी जी ने है जिको बीं वियोग रे कारण हूँ, बीं श्राप रे कारण हूँ पाछो त्याग करावे। शिव महासागर में सभी श्रोताओं ने निवेदन है, चैनल ने लाइक, शेयर, सब्सक्राइब करो।